सारा नै राम राम भाई। मेरे चैनल से जुड़े हुए छोटे बड़े, आण के दुआण के, दादा दादी, ताया ताई और सारे चाचा चाची, बुआ फूफे, बहन भाई, सारा नै, बड़्या नै सारा नै हाथ जोड़ के नमस्ते, छोट्या नै सारा नै ये जमा न्यू दिल तै, दिल तै, दिल तै प्यार सबको। और न्यू कह देंगे म्हारे ती के ऊपर ऊपर नमस्ते करे तो सारा नै जमा दिल तै ये जमा न्यू प्रणाम मैं सारा नै करूँ। और कहे करे कि भाई बड़े बुजुर्गों का आशीर्वाद म्हारे साथ में चलना चाहिए। कहे करे बड़े का तो होश और छोटे का जोश, जे दोनों जे मिल जे, सामंजस्य इनका हो जे तो बहुत अच्छी जीवन चाले। लेकिन न्यू कहते हैं आजकल बस ये अक भाई बड़्या नै तामने के बेरा, तामने के बेरा, सब कुछ पहले म्हारे तै पहले उनने बेरा है, जब जाके नै म्हारे पाँव है ये बात तो। तो चलो, हम बिना उसके किसे कहे करा नी, कह भी जाओ और फिर उनका बिना समय लेते हुए आज का अपना टॉपिक शुरू करते हैं। तो कल मैंने वादा किया था, कल वाला वादा पूरा करने के लिए आज हम बेलगाम, बेलाग लपेट, बेलाग, बेलगाम नहीं, सॉरी, बेलगाम तो जो है अक बिना लगाम का। और देखो, लगाम तो लगी रहनी चाहिए, मतलब, बिना लगाम के कोई भी रिश्ता टिक भी नहीं पाता और हम समाज के अंदर भी नहीं टिक पाते, क्योंकि बड़े की थोड़ी सी न्यू सोचां पड़ोसियां की, "ए, तू जाओगी तो यो पड़ोसी न्यू कहेगा, बड्डा दादा बैठा है, ताऊ बैठा है।" वा उसी लगाम म्हारे पर कसी रहनी चाहिए। जब जाके ना हम जमा कति अपने लक्ष्य के ऊपर बिना भटकाव के चल सकां हां। और घर तै घणी पड़ोसियां का डर होए करे। और आजकल इसा सुभाव आ रहा है, देखां हां, लेकिन आपन तो न्यू है कि खुली छूट ओड़ै, खुली अपने पड़ोसियां ती दे रखी है, इसी बात है ही कोनी। और लेकिन देखां हां कि भी पड़ोस में तो न्यू सुणना ही नहीं चाहते, घरां ही नहीं सुणना चाहते, पड़ोस में तो के सुणना चाहवें। लेकिन आपां नै इब थोड़ी सी रह रही पड़ोस में, राख रख्या इस प्रकार की। तो बेलाग लपेट के हम अपनी बात शुरू करां हां। बात के था, कल वादा के था मेरा कि ऑनलाइन सूट बेचण आळा का, एक ऑनलाइन और ऑफलाइन बेचने वाली ने ही पर्दा कर दिया फाश। अब वे तो करें करें, उससे पहले मैंने दो तीन वीडियो बिल्कुल ऐन याए जमा कति सख्त न्यू बना ली। अक भाई मैं तो जमा खुली धड़ाके तै कहूँ, एक तो होया करे भरम, एक होवै शक। शक को भी मैंने बिल्कुल सच्चाई में तब्दील करके बनाया था कि ऐसा हो सकता है, क्योंकि जब हम इस प्रकार का साहित्य, इस प्रकार का लिटरेचर हम पढ़ते हैं तो हम सोचते हैं कि अब इसका रिजल्ट ये आने वाला है, ये आने वाला है, इसके पीछे क्या राज रहे होंगे, इस काम के पीछे क्या कारण रहे होंगे। बिना कारण के कोई कार्य नहीं होता। जैसे कारण बारिश आई तो इसके पीछे कारण क्या है कि बादल आए। अब बादल कारण तो जरूर आया, बादल तो जरूर आया, बारिश हो ना हो या कोई जरूरी कोनी, लेकिन कारण तो है ही है कि बादल खाली भी जा सकते हैं और बादल पानी के भर के भी आ सकते हैं। कि बादल को बरसने दे, बिजली को चमकने दे। अगर खुश मूड होगा तो जमा कति आपां नाचदे हांडांगे, मोरां की ढाल कति जमा न्यू पांख फैला के, बादल को बरसने दे, बिजली को चमकने दे। और जे न्यू हो अक हो जमा तड़प के बिजली पड़गी, वो वह वक्रोक्ति यानी कि गले के अनुसार। तो आपां बात उस पे करांगे कि भी कोई ना कोई कारण तो जरूर है। तो कारण के रहा ऑनलाइन सूट बेचण आलियां का? दुकान भी यार ने खुलवाई और सूट भी यार दिवावे। जो ये फरमाले उठ रहे हैं नी, अक चल तू खोल ले, तू मतलब जो मैं, मतलब सबका नाम नहीं, नाम तो मैं किसी का लेंदी नहीं, देख, सारी आपे आप समझ जाएंगे। न्यू नहीं कहे करें, कहंदे की साथ अपने भीतर में आड़ आपे लागेगी। अक तू खोल ले, तन्ने मन्ने मौका मिलेगा बाहर जाण का। बाहर किस तरह? कि तू सूट लेण के बहाने, ऑर्डर लेण के बहाने जावेगी, अर कोई ना कोई सारी हाण घर का कोई बिजी हो जाएगा, न्यू कहेगा, अक बोल्या, कोई बात नहीं, अक हाँ, मन्ने फलानी फलानी ढब्बण जावे, न्यू जावे, उसका नाम लेके तू बाहर ने लिकड़ लेगी, तू यो यो काम कर ले, कर लिया। और फिर इब दिवावे कौन उनने? एकदम तै जो ट्रिपल, यानी कि मैं डबल भी नहीं कहूँगी, ट्रिपल, ट्रिपल भा के सूट दिवावे भी कौन? जिसके गोज में अनाब शनाब पैसा हो। क्योंकि अगर खुद का पैसा अपने नुआं की कमाई का जब पीसा होवे है, तो वो बरतदी हाण भी बहुत सोच समझ के बरतां आपां। अर जब उड़ाणा हो तो हाँ, मेरा तो यो चल रहा है, यो चल रहा है, यो दिवा दे, यो दिवा दे, वो फर्राटे तै बरतेगा। या होगी बात, या बिल्कुल सही अर समझी होई, सोची होई, बिल्कुल जमा न्यू मापी तोली होई या बात कही होई है। ठीक है, वो पता कैसे चल्या? एक ने खुद ही ऐलान कर दिया के भाई, जिस तरह म्हारे सूट आवे हैं नी, हम एक महीने डट जे करो, जे तमने सही दामां में चाहिए होंदे तो, चवें तो एक महीने के भीतर में 1000 आले सूट का ट्रिपल रेट करके नै साढ़े ट्रिपल भी कर दे हैं, यानी कि तीन गुणा, साढ़े तीन गुणा, चार गुणा। 1500 का साढ़े तीन का लिकड़ो, चाहे चार का लिकड़ो, मुंह मांगा उन पे जो मांग लिया, निकल्या ही निकल्या वो। फिर वो इस सेल में लगाए के नै वे ल्यावेंगी सस्ते दामां पे। एक बात बताओ, थोड़े से दिन पाछे इब सेल का, दुकानां का तो पहले भी हमने बेरा था, फिर दुकानां पर ब्रांड पे है ना, जब सेल नहीं आंदी, यूं नहीं आंदी कि महीने पाछे आ जाएगी। अगर इब की बार ब्रांड ने कोई कपड़ा काढ़्या है तो 2 साल तक वा बाट देख के उसको वहीं ब्लॉक करके ने, और फिर दूसरे सीजन में फ्रेश में बेचेगी, तीसरे में बेचेगी, तीसरे में भी जब नहीं निकलेगा नी, जब जाके ना वा सेल लगा, और फिर भी वो सेल में भी कमाती है। या तो अलग तै बात होगी। सेम बिजनेस करना सीख लिया हमारी बाहणां ने, अच्छी बात है। सेल बिजनेस करना सीखो, आगे कदम बढ़ाओ, बिल्कुल करो, लेकिन दूसरे के घर उजाड़ के नहीं, ठीक है। तो ब्रांड पे कम से कम 100 जब उसमें डिसक्वालिटी हमें मिलती हैं, वो मिलती हैं, तो हमें पता चलता है, हमारे पास एक गारंटी पीरियड और वारंटी पीरियड रहता है कि इतने टाइम के बाद आप चेंज करवा सकते हो, आप सीधी कंपनी को लिख सकते हो। लेकिन यहाँ पे तो वो भी सारा कर दिया बंद। आके बेबे बिक गया तो बिक गया, दोबारा कोई कम्युनिकेशन नहीं कर पाओगे तुम, कोई भी, मतलब इस तरह का हमारे कोई लाग लपेट कोनी कि हम नहीं इसके में होंगे। तो जिनके दिलवा दिए यारां ने, यानी कि यार प्यारां ने, जो मतलब ये चल रही हैं, उनकी तो होगी ठाठ। एक बार पैरा गेर दिया, एक बार पैरा गेर दिया। जो फिर घरां में तै रीस कर करके नै लियावे हैं, ये नई नई बहू है, नई नई छोरी जावे हैं, ये भी कह दे हैं कि भी माँ में भी इसा ए लेवांगे, न्यू करांगे, न्यू करांगे। देखो, ओए जावे है लत्ता कपड़े की लुगाई ने थोड़ा साज श्रृंगार की, ये तो स्वभाव के मैं बनाया है म्हारे, इसमें यो प्रकृति नै दे राख्या है यो गुण, यो किते तै सीखण की जरूरत कोनी। यो तो बचपन में भाई तामे देख लोगे तो बेटी छोरी तो खेलेगी गुड़िया गेल्लै, अर छोरे खेलेंगे पिस्तौलां गेल्लै। इस तरह से यूं तो अलग अलग मतलब नेचर हमारे प्रकृति ने उतारे हैं। तो यो यार ने दुकान खुलाई, यार ने दिलवाया, तो यो औरां का घर लुटवाया। इस तै होवै है प्रॉब्लम समाज नै। तो मैं या बात कहूँ थी, यो पोल खुल के आई है। अक बेबे दुकान का खर्चा पाणी भी पहले उसने ठा लिया। अर जो इब ये यूं बैठे हैं अर करे हैं नी, अक इतने सस्ते सस्ते सूट यूं ल्याए, वे ल्याए, वे भी मैं बताऊं 75-75 के, 20-20, 40-40 रुपया की वो जमा कती वो करे, 75 रुपया का सूट भी 300 में बेचे हैं। इब आप देख लो, 3.5 गुणा तै भी फालतू हो गया। तो बेचो, जिसका बिके है बेचो, लेकिन इस प्रकार से ये समाज अपना ही है, अपना भाईचारा है, अपना बेबेचारा है। और तो यो एक बात का खुद एक यूट्यूबर, शायद यूट्यूबर भी है और खुद एक बहुत बढ़िया अपना, हमने तो देखी कोनी, लेकिन नु कह मैं, मेरा तो बहुत, मन्ने तो टाइम में कोनी, बिल्कुल टाइम में कोनी। टाइम वाला भी, बेबे टाइम भी कोनी, फिर इतना लद्या भी क्यों हांडे जमा कती। टाइम का तो बेरा ही नहीं, के कहते हैं ना कि वेरी बिजी विदाउट बिजनेस। यो घणा काम हो रहा है आजकल दिन, काम कुछ है नहीं और कह दे तो बोले टाइम नहीं, इसका यो मतलब है। तो वेरी बिजी विदाउट बिजनेस हो रखे हैं, बस डील में पड़े रहेंगे, पड़े रहेंगे। क्यों? क्योंकि डिसिप्लिन और एक मैनेजमेंट तो बना ही नहीं रखी। बेरा नी किस टाइम पे खोणा। एक बात बताओ, आप दुकान पे तै आ रहे हो या सर्विस पे तै आ रहे हो, रात नै इब जाके उसनै लाइव चलाओगे, बैठोगे, औरां का टाइम खराब करया, अपणा करया, अपणी सेहत का करया, टाइम पे सो नी पाई, औरां ती सोण नी दिया। ताम इसा काम करो ए क्यों बेबे? फिर कह दे, "टाइम नी, टाइम नी, टाइम नी।" फिर कह दे, "मैं तो थारी मारी आऊँ, थारा मारया न्यू करूँ, तेरा मारया आया।" वो कहे नी करै, बोल्या, मन्नै इस पे फिर ड्यूट भी बनाया था। एक मैसेज आज यो भी आ रहा था, बोले, "बेरा नी किसनै देख देख के नै क्यों करे," बोले, "कह कह के ये एक्टिंग करे," बोले, "न्यू सोचा है अक," बोले, "भाई, बहुत बड़ी एक्टर है।" मैं न्यू बताऊं, उसनै भाई था, बेरा नी बेबे थी, एक्टर अपणा आप में सारे ही हैं। हाँ, मैं एक दूसरे की जब एकदम तै न्यू एक्टिंग करना शुरू कर दें, वहाँ तै अपना एक्टिंग जहाँ तै शुरू होगी, वो एक्टर हो गया, एक्ट्रेस हो गया। तो इसमें स्पेशल वो बनन की नहीं। हाँ, ऊपर आपां नै इतना न्यू पर्दे पे जाना है, स्पेशल आपां नै थिएटर की एक ट्रेनिंग लेनी है, न्यू लेनी है, या प्रोफेशनल आपां इसमें अपना, इसको प्रोफेशन, एज ए प्रोफेशन हम चूज करते हैं, तो वो एक अलग बात है। एक छोटा बच्चा पता नहीं कितनी कितनी बातें, मतलब, वो फॉलो कर रहा है। वो कभी पिता को फॉलो कर रहा है, कभी माता को फॉलो कर रहा है, कभी पड़ोसी को, कभी टीवी में देख के। एज एन एक्टर, अपने आप में एक्टर है। तो इसमें भाई है कि तू बेबे है, जो भी है, तो मन्नै बल्कि उसमें न्यू लिखा था, "हाँ, पागल नै पागल टकरा गया, यो भी सही हो गया, कोई बात कोनी।" तो एक्टर तो जन्मजात ही है, सारे ही एक्टर हैं, ठीक है। इसमें एक्टर एक्टिंग आली बात होंदी कोनी। तो अब बात बेरा नी के चल रही थी, अब बीच में एक्टिंग की आएगी। तो अपना समाज के खातर आपां भाई जो भी एक रिस्पॉन्सिबिलिटी बने है, इब फिर न्यू कहते हैं, "आज समाज के तामें ठेकेदार हो जाए।" हम बिल्कुल ठेकेदार मत बनो भाई, समाज का ठेकेदार बनने की कोई जरूरत है ही कोनी। अपना आप का ठेकेदार बनो, आप अपनी तरफ से कमी मत आने दो, आप अपनी मैनेजमेंट में कमी ना आने दो। क्या आप एक बात बताओ, रात नै फिर इब रात नै जे न्यूए खोल खोल के बैठोगे, चार जने तो आवेंगे, इब चारां नै नींद नहीं आ रही होगी, उनको भटकावा हमने दे दिया। तो अगर मान ले कोई स्टूडेंट है, पढ़ने लाग रहा है, वो न्यू सोचे, "चल भाई, इसकी दो चार एक बार बातें देख आवां, सुन ल्यां, न्यू कर ल्यां, न्यू कर ल्यां।" तो आप अपने आप में एक नियम जब बना लोगे, ये भी हमारी ड्यूटी है कि हमने नियम किस प्रकार का बनाकर किस प्रकार से सोसाइटी से अपना एक रिलेशन बनाए रखना है और कैसे हमने विचार सौंपने हैं, किस प्रकार की हमने लैंग्वेज यूज़ करनी है, किस प्रकार से हम वार्तालाप कर सकते हैं। कहते हैं ना, साहित्य और समाज का तो बिल्कुल एक दामन चोली का रिश्ता रहा है। तो ना तो साहित्य समाज तै दूर हो सकदा, ना समाज साहित्य तै दूर हो सकदा, क्योंकि उसे में तो देख के लिख्या जाओगा और ओए लिख्या होया अगली पीढ़ी तै सौंप्या जाओगा। हाँ, वो था नी अक बोल्या, गजबण, वो मैं बीच में बताऊं थी कि बोले, "भाई, तेरा मारे आया, भाई, तेरी मारी आ रही हूँ, मैं तो तेरा मारे आ रहा हूँ।" मन्नै यो गाया नहीं करे, "बैरण घूंघट खोलिए रे, मैं तेरा मारा आया।" जब घूंघट नहीं खोलेगी भाई, एक दिन आवेगी अपना, क्या ना आवेगा फिर उसका मारा। पहले दिन उसने घूंघट खोल्या ही नहीं, तो बोला, "क्यों आओगे?" "बैरण घूंघट खोलिए रे, मैं तेरा मारा आया, मन्नै तेरे बाग की जड़ में मन्नै अपना बाग लवाया, डाली के डाली ला लिए रे, मैं तेरा मारा आया।" तो मैंने इस पे फिर लिख्या था एक, "बैरी पाछे चालिए रे मैं, बैरण गेल्यां चालिए रे, मैं तेरा मारा आया। हो बैरी पाछे हो लिए यो मेरा जी घबराया, मन्नै दर्जी के पै कह के यो तेरा दामण सिमाया।" मन्नै दर्जी, के पै कह के यो तेरा दामण सिमाया, तेरा दामण कोन्या पहरूं, तू क्यों इतना पगलाया। मतलब ड्यूट करके मैंने इसी लोकगीत को उठा के ड्यूट किया, बड़ा प्यारा है। डिजिटल पर आप सुन भी सकते हो। बाकी मैं अपने गानों की ज़्यादा कहती नहीं, क्योंकि वो बज रहे, अच्छे बज रहे डिजिटल पे, अपने आप आगे आ जाता है। तो लाठर विमल भी पावेगा, सबने बेरा है ऑलमोस्ट कि भाई राइटिंग मेरी है, लिरिक्स मेरे हैं। तो तेरा दामण कोन्या पहरूं, तू क्यों इतना पगलाया। फिर भी वो मानता नहीं, फिर के कहे, कली कली में फोटू तार लिए रे मैं तेरा मार आया, बैरण गेल्या चालिए रे मैं तेरा मार आया, ओ बैरी पाछे हो लिए यो मेरा जी घबराया। तो भाई इसमें जो कहना है, सुनना है, के आवे है, के नहीं आवे है, अपने आप ही निकल जाता है। अगर मुझे चार शब्दों के ऊपर बस ये मन्ने चार गाली देनी आंदी, चार वही बात रिपीट करनी आंदी, तो मेरे पे 15-16 मिनट न्यू एक सांस में बोल्या कोनी जावे है, या इतनी सोच करण की जरूरत कोनी है कि रोज रोज के आप जो भी करां, ठीक है, मैं अपनी बातचीत एक कंटिन्यूअस रखती हूँ, बतलाऊँ हूँ, बहना ने रिस्पॉन्स आवे है, और भाई मैं अपने मन की कह ल्यूँ, या मेरा हो गया, जो बात बेरा लागे है, जो मेरा चैनल देखे है, हालांकि या बात दूसरे चैनलां पे भी आ जाए, न्यू आ जाए हैं, तो स्पेशल एक जिस तरह से जो मेरे चैनल के साथ जुड़ रहे हैं, तो वो बात फिर मेरे थ्रू पता चलेगी ना। तो इस तरह से हम उस बात को बीच में ले आते हैं। अबाउट सोसाइटी, ये हमारा कर्तव्य भी बनता है कि एक दूसरे को हम सुनते रहें, एक दूसरे को हम बताते रहें, सुनते हैं। एक गुड लिसनर होना बहुत ज़रूरी है। कहते हैं ना, जुबां तो मिल गई, ताबे सुमीदन छिन गई हमसे। ताबे सुमीदन होता है सुनने की क्षमता। सुनना नहीं पसंद करते। आज का बच्चा सुनना पसंद नहीं करता, आज का प्रौढ़ सुनना पसंद नहीं करता, आज का फिर वृद्ध भी ऐसे ही बन गए, वे भी कोन सुनदे भाई मामे। के जुबां तो मिल गई, जुबां तो मिल गई, बोलना तो आ गया, ताबे सुमीदन छिन गई हमसे, सुनने की क्षमता छिन गई हमसे। गर सुनते तो कहने का सलीका आ गया होता, अगर हम सुनते तो हमें कहने का सलीका भी आ गया होता। जितने अच्छे आप गुड लिसनर बनोगे, उतने गुड स्पीकर भी आप बनोगे। सारा ना राम राम। ऑनलाइन आल्यां की के बात है, या बात है के यार ने खुलाई दुकान अर यार ने पड़ाया सूट, अर चल चलना दिल्ली, भर्ती हो जा, पैर का बूट। यो करके ने सारयां ने राम राम, जय राम जी की।